जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर 36 म आगू बाढ़बो। कोरबा म छत्तीसगढ़ महतारी संवर्धन सेवा समिति के द्वारा हरेली महोत्सव भवानी मंदिर स्थित छत्तीसगढ़ महतारी मंदिर म धूमधाम से करे गइस, जेमा मुख्य अतिथि के रूप म प्रदेश के राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल मौजूद रहिस। कार्यक्रम के दौरान राजस्व मंत्री ह छत्तीसगढ़ महतारी मंदिर म मत्था टेकिस अउ पूजा पाठ करिस। ओकर बाद वृक्षारोपण करके आम जनता ल संबोधित करिस। ए बेरा म महापौर राजकिशोर प्रसाद, नगर निगम के सभापति श्याम सुंदर सोनी, समिति के अध्यक्ष मोहन सिंह प्रधान अउ महिला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष गौरी चौहान मुख्य रूप ले उपस्थित रहिस। छत्तीसगढ़ का लोक पर्व हरेली का त्यौहार है और हम लोग पूरे कोरबा जिला वासी और वैसे तो पूरे प्रदेशवासी इस त्यौहार को बहुत ही धूमधाम के साथ मनाते रहे हैं। अभी जो कोरोना संकट आया, उसके बाद कम भीड़ के साथ मनाने का समिति ने निर्णय लिया, लेकिन उसके बाद भी काफ़ी संख्या में लोग आए हैं और हमने छत्तीसगढ़ महतारी माई की पूजा अर्चना की और अभी हरेली का त्यौहार धूमधाम के साथ मनाएंगे। चला बात करबो महासमुंद जिला के। ऐसे तो हैं?